आज कविता के रसोई म बनने वाला हे एकदम रेस्टोरेंट स्टाइल चना रोस्ट, वो भी एकदम आसान अउ एकदम स्वादिष्ट, बहुत ही कम खर्च म अउ घर म रखे कुछ ही सामान से आप मन एला बना सकत हव अउ बना के शाम के नाश्ता म एंजॉय कर सकत हव। आप मन एक बार चना रोस्ट ला बना के देखो संगवारी हो, फिर आप मन होटल या रेस्टोरेंट जाना तो भूल ही जाहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव तो मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। चना रोस्ट बनाए बर मैं हर इहाँ 2 कप काबुली चना ले हव। एला मैं हर 6 से 7 घंटा बर पानी म भिगो के रखे रहें। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, चना ह बढ़िया से फूल चुके हे। अब हमन एला कुकर म डाल लेबो। हमन ला एमा अउ पानी डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, एमा जो पानी हे ना, एहर इही म उबल जाही। त ये हमन चना ल कुकर म डाल ले हन। अब एमा डाल देबो 1 चम्मच नमक, एकर से चना के अंदर तक नमक के स्वाद आही। हमन ला एमा अउ बेकिंग पाउडर या बेकिंग सोडा डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, काबर कि हमन ला चना ला बस हल्का सा उबालना हे। त अब हमन कुकर के ढक्कन लगा देबो अउ एला गैस म दू सीटी के होत ले मीडियम आंच म उबले देबो। दू सीटी होए के बाद हमन गैस ला बंद करके कुकर के सीटी ला पूरा खुले देबो। ओकर बाद एकर ढक्कन ला खोलबो। त सीटी हर पूरा खुल चुके हे। अब हमन ढक्कन ला खोल लेबो। त आप मन देख पात हो संगवारी हो, चना हर कत्ता बढ़िया से फूल के तैयार हो हे। हमन ला चना रोस्ट बर बिल्कुल एते पान ही चना ला उबालना हे कि जब हमन चना ला हाथ ले दबा के देखन त आसानी से ओहर दब जाए। त चना तो उबल के तैयार हे। अब एला हमन छन्नी म डाल लेबो अउ एकर ऊपर थोड़े से पानी डाल के एला थोड़े से ठंडा कर लेबो। त ये हमन चना ला बर्तन म डाल ले हन। अब एमा डालबो 1 चम्मच नमक, आधा चम्मच काली मिर्च के पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च के पाउडर अउ ये 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट डाल के एला बढ़िया से चना म मिला लेबो। अउ अब चना ला बाइंडिंग देहे बर 1 बड़े चम्मच बेसन डाल देबो। बेसन हर चना ला लपेटे के काम करथे, त आप मन चाहो त बेसन के जगह मैदा भी डाल सकत हो संगवारी हो। वैसे होटल वाला मन मैदा के ही इस्तेमाल करथे। अउ अब एमा डालबो 2 बड़े चम्मच अरारोट के पाउडर। एकरे से ही हमन के चना हर एकदम कुरकुरा बनही, त एला डालना बहुत ही जरूरी हे संगवारी हो। अउ अब एमा थोर-थोर पानी डाल के एकर एकदम गाढ़ा घोल बना के तैयार कर लेबो। आप मन चाहो त घोल ला पहली बना के चना ला बाद म भी डाल के मिला सकत हव। त ये हमन एकदम गाढ़ा घोल बना के रेडी कर ले हन। अब लास्ट म हमन एकदम रेस्टोरेंट वाला लुक देहे बर एमा एक चुटकी खाए वाला कलर डाल के बढ़िया से मिला लेबो। वैसे हर आप मन के इच्छा हे संगवारी हो, अगर आप मन ला कलर पसंद नहीं होई त आप मन एला बिना कलर डाले भी बना सकत हव। अउ अब सबले मेन काम हमन ला करना हे, अउ वो हे एकर कोटिंग। त इहाँ मैं हर एक बर्तन म ले हव ये थोड़े से अरारोट के पाउडर। एकर से का होही संगवारी हो कि ये जो चना के घोल हे ना, वो हर बढ़िया से चिपके रही। त अब हमन चना ला एक-एक करके अरारोट म डाल के निकालत जाबो। एकर कोटिंग करना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, काबर कि एकरे से चना म बढ़िया से बेसन के घोल हर चिपके रही। नहीं तो अगर हमन एला डायरेक्ट छानबो ना, त एकर जो घोल हे, ओ हर बढ़िया से चना म नइ चिपकही। त ओकरे बर हमन ला अरारोट के एकर कोटिंग करना बहुत ही जरूरी हे संगवारी हो। त ये हमन सब चना म अरारोट ले बढ़िया से कोटिंग कर ले हन। अब हमन चलथन एला छाने के प्रोसेस म। त जब भी आप मन चना ला छाने बर तेल ला लेहू ना, त कोशिश करहू तेल हर कढ़ाई ले 1 इंच बस ऊपर होना चाहिए, काबर कि जब हमन एमा चना ला डालबो ना, त कई बार तेल जो है वो कढ़ाई ले बाहर आए लगथे। त ओकरे बर कोशिश करहू तेल ला कम लेहे के या फिर थोड़े से गड्ढा वाला कढ़ाई लेहे के। अउ अब हमन हल्का हाथ ले चना ला ऐसे एक-एक करके डालत जाबो। चना ला छानत समय तेल हर बढ़िया से गरम होना चाहिए संगवारी हो, तभे चना हर बढ़िया से कुरकुरा बनही। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं हर चना ला डालत हव त तेल हर कइसे ऊपर आ जात हे। त ओकरे बर जब भी आप मन एला छानहू ना, त थोड़े से गड्ढा वाला कढ़ाई म छानहू। त ये हमन सब चना ला डाल ले हन। अब एला बीच-बीच म चम्मच चलाते हुए 3 से 4 मिनट तक ज्यादा आंच म छनाए देबो। त चना ला छनाए म पूरा 4 से 5 मिनट के समय लग गे हे। अउ आप मन देख पात हो संगवारी हो, हमर चना ह कत्ता बढ़िया से छन के तैयार हो हे। अब हमन एला फटाफट बर्तन म निकाल लेबो अउ निकाले के तुरंत बाद एमा चाट मसाला छिड़क देबो। चाट मसाला आप मन एमा जरूर डालहू संगवारी हो, काबर कि चाट मसाला से एकर स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। अउ फाइनली हमर गरमा गरम चना रोस्ट बन के तैयार हे। अउ आप मन एला प्याज अउ नींबू के साथ खा के देखू संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट लगथे एहर। त ये हमर रेस्टोरेंट स्टाइल चना रोस्ट बन के तैयार हे। लगत हे ना एकदम होटल म मिलथे बिल्कुल वइसने चना रोस्ट के जइसे। त बनाओ फिर आप मन भी अपन अपन घर म स्वादिष्ट चना रोस्ट ला, अउ बना के मोला कमेंट करके जरूर बताहू कि कइसे लगिस आप मन ला चना रोस्ट के स्वाद हर। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।